बजाए बजाए 1 बजे मथा गरम थियण जी का बि ज़रूरत न आहे। जेकॾहिं तोखे इहा ख़बर हुजे हा त असां केरु आहियूं ऐं कहिड़ा कम कंदा आहियूं त शायदि तूं असां सां ईअं न ॿुधाई हा। ये दुनिया दर्दन जो दरिया मूं केड़ा तुंहिंजा बचा लता ॾियनि जो मूं ते प्रति सही छितो थी फकीर होश में ना आहे। कुछ कयो मुर्शिद साईं पर मूंखे केर बचाईंदो मुर्शिद साईं। फकीर साईं भला पानी जो ढुक पिया अरे कम आहे तॾहिं त चवां थो न। पहिरीं इहो ॿुधाए मुर्शिद में कम कहिड़ो अथई? लॻे थो ॿी शादी लाइ मुर्शिद खां को तावीज़ धागो वठंदे ईअं न? अरे मुर्शिद खां को धागो कीअं कराया या बुराई न घर मां वञे ई नथी। मूंखे फोन करे तो छो घुरायो आहे? सदोरी खे चयो हुयसि तो सां मिलण लाइ न आई। तूं सदोरी जे मथां ज़ोर रख। ॾाढी कोशिश कयां थी पर सदोरी मञे ई नथी। न जो मक़सद त मासरो पले वञा। तूं परेशान न थी सदोरी खे राज़ी मां कंदसि। मूंखे भले साईं ते हथ रख राय मां न वरिया मूंखे ईंदे ॾिठो आहे न वेंदे ॾिठो आहे मूंखे ख़बर ई न आहे। सदोरी जेकॾहिं ॿियो को ॻाल्हि करे हा न त उनजी ज़ुबान ते मां एतबार न कयां पर वरिया मूंखे हितां वेंदे मां पाण ई ॾिठो आहे। अॼु खां पोइ तूं ऐं मल्हार सभु कम हिकु पासे करे दिल पर जे पोयां लॻो। जिथे बि नज़र अचेव न सीने वारी हणोसि ये उफी न करे। दिल बकरी दनारनि जा धक अदा इहो कम असां तोखे सुभाणे जे सिज में करे था ॾेखारियूं। धके जी बि रिआयत न कजोसि पोइ जेको बि थियो न मां पाण ॾेखारींदुसि। मां चवां थो त कन खां वठी हुनखे सम्झाएसि। न मां चयुमि न हींअर अहिड़ी का बि ग़लती न कंदो। पोइ तूं हुनखे मुआरी उताक ते वठी अच। मां बि ॻोठ वारा घुरायां थो उन्हनि जे साम्हूं मूंखां माफ़ी वठी ऐं भले साईं ते हथ रखे तॾहिं मूंखे यकीन ईंदो। दुश्मनी वधाइण जे खौफ़ खां सा माठ करे वेही रहूं सोच माठ करे कोन वेंदासीं। सुभाणे हली निज़ाम सां ठके ठोके ॻाल्हाईंदा। जेकॾहिं निकाह जी इजाज़त ॾे तो ठीकु आहे जबरदस्ती निकाह कंदासीं। जेकॾहिं वरिया मूंखे सुधरणो हुजे हा न त सदोरी जी शादी थी वई न ॿीहर वरी उन सां शादीअ जे बारे में सोचे ई न हा ऐं पाण किथां ॿिए हंधा शादी करे छॾी आहे पर हो पंहिंजी शादीअ जे बारे में कुझु सोचे ई कोन थो। चए थो त शादी कंदुसि त रुॻो सदोरी सां कंदुसि। अदा तेरे दादली चए थी ऐं चाचो निज़ाम बि मिनथू थो करे त पोइ खणी हिननि खे इजाज़त ॾियनि था 3 महीने जी। ठीकु आहे निज़ाम असां 3 महीना इंतज़ार कयूं था उन खां पोइ तुंहिंजो को बि बहानो न हलंदो। ये दुनिया